दर साले दाखल 18 सोबती सातेम लेताणी म निकळ पडो पोहरागडेर वाटेन। जातू जातू सांजेर 8 वाजगे। भक्ती धामे पर विश्राम किदे। परबाती उठताणी हांगोळी पाणी करन सेवा भायार आरती लिदे। निसर्गरम्य असो भक्ती धामेरो परिसर आणि वो परिसरे माई सेवा भायार सोनेर 5 किलो वजनेर मूर्ती देखताणी मन प्रसन्न वेगो। लोक कच बंजारा समाजेर काशी म्हणजेच पोहरादेवी खरोच भिया। ओरे बाद हम निकळे उमरीगडेन। उमरीगडेन जाताणी सामका मातारो दर्शन किदे आणि निकळ पडे जेताभायार मंदिरे सामू। आंग देखतो जेताभायारो मंदिरेर काम चालू छ। मंदिरेरो काम खूपच मोठो छ। जेती कम से कम 1 ते 1.5 साल लाग सकच मंदिरेर काम पूर्ण करेन। ये हमार गाडी जेमाई हम 19 मनक्या बेसन आमेले छा। ई जेताभायारो मंदिरेरो काम चालू छ। काही दनेर बाद भव्य दिव्य असो जेताभायारो मंदिर ये जागे पर उभो रे जायवाळो छ। वतेर लोकून पूछे की भा कतरा दन लागे कामेन? ओ केलाग 12 महिना। पण काम घणो मोठो छ। 12 महिना वे करन हमेन पण वाटरो कोनी। यात जेताभायार दर्शनेर नंतर हम निकळ पडे पोहरागडीन। पोहरागडे माई गाडी आवगी। गाडी माईती उतरे की समोरच रामराव बापूर मंदिर बांधकाम चालू छ। हमार बाजी उमरद आणि गुळखंड तांडेर दिंडी लार वाशिमेम छ जेती यात गर्दी छेई। ओरे नंतर ई मुख्य द्वार सेवा भाया आणि मर्यामा याडीरे मंदिरे सामू जायरो रस्ता। गेटे माईन माई भराताच जमणे हातेन याडी जगदंबारो मंदिर छ आणि डावळे हातेन सेवा भायारो मंदिर छ। सेवा भायारो भव्य दिव्य असो मंदिरेरो बांधकाम चालू छ।